स्टूडेंट्स वालेकुम आज असां मैथमेटिक्स नाइंथ एंड टेंथ जे एस टी बी बी जो यूनिट वन उन एक्सरसाइज़ वन पॉइंट वन जा रिमेनिंग क्वेशन्स नाइन टू ट्वेल्व असां डिस्कस कंदासीं ऐं प्रीवियसली असां एट कोश्चन तक पंहिंजी वीडियोस में डिस्कस कया होपफुली तव्हांखे सम्झि में आया हूंदा अॼु जेको असां क्वेशन नम्बर नाइन ॾिसूं था उहो प्रीवियस क्वेशन जो असेसमेंट चऊं या उहो टेस्ट पिणु आहे सुवालु नंबर नओं आहे त इफ एन ऑफ ए इज़िकॉल टेन यानी ए जो सेट आहे उन जा एलिमेंट्स आहिनि टेन देन एन पी ऑफ ए केतिरा थींदा यानी पावर सेट ऑफ जेको ए आहे जंहिंजा एलिमेंट्स टेन आहिनि उहे केतिरा थींदा पी ऑफ ए इंडिकेट छा के थो करे पावर सेट खे त पाण पावर सेट पहिरीं प्रीवियस वीडियो में पढ़ियो आहे ठीकु आहे त उन इज़िकॉल केतिरा थींदा उहे असांखे हिन ब्लैंक में लिखणा आहिनि ठीकु आहे असांखे ख़बर त पी ऑफ ए ही पहिरियों असां कोश्चन पढ़ी आहियूं पहिरीं हीअ फॉर्मुला पढ़ी टू ऑफ एन एन इज़ इक्वल टेन जेकॾहिं टू जी जॻह ते टेन रखूं तो असांजा टोटल केतिरा थींदा टू खे टेन टाइम्स जेॾीमहिल असां मल्टीप्लाए कंदासीं त वन थाउसैंड ट्वंटी फोर त केतिरा पावर सेट टोटल अञा ठही वन थाउसैंड ट्वैंटी फोर ठीकु आहे हीउ पंहिंजे प्रिवियस जो हिकिड़ो कोश्चन हुयो जेको डिस्कस नंबर टेन यूज़ द सेट बिल्डर form टू गिव एन example ऑफ नल सेट असां प्रीवियसली सेट बिल्डर form पढ़ियो आहे जेके असां नोटेशन ऐं निशाननि जे अंदरि लिखंदा आहियूं त चए थो त हाणे असांखे अहिड़ो सेट लिखो निशाननि जे अंदर जंहिंखे असां नल सेट जो हिकिड़ो एक्ज़ाम्पल करे छो कयूं जेकॾहिं चऊं त इफ ए एंड बी इफ बी इज़ अ नल सेट देन इन सेट बिल्ड नोटेशन इट कैन बी रिटन एज़ छाकाणि त हिन जे, जे अंदरि को एलिमेंट न अचणु घुरिजे त असां बिल्डर फॉम में लिखूं लिखूं एक्स सच देट एन यानी एक्स हिकिड़ो अहिड़ो सेट जेको नैचुरल नंबर सां तलक रखे थो यानी उहो छा हूंदो छाजे बराबरि हूंदो एक्स प्लस सेवन इज़ इक्वल ज़ीरो यानी एक्स प्लस सेवन इज़ इक्वल ज़ीरो त हिन खे चऊं त हिन जो जेको एंसर ईंदो सो कुझु बि न ईंदो ख़तम थी वेंदो अहिड़ो एलिमेंट हूंदो जेको बराबरि न हूंदो लेटसी जेकर असां हिनखे ॿिए तरीक़े सां लिखणु चाहींदुसि कीअं लिखी सघूं था त जेकर चओ एक्स प्लस सेवन इज़ इक्वल ज़ीरो देन एक्स छा हूंदो माइनस सेवन एक्स आई जो नैचुर नंबर ना है जो विच इज़ नॉट द नैचुर नंबर द सेट ऑफ सेल बेफा विच इज एन एग्जाम्पल ऑफ नल सेट चौं तो इनमें एक्स प्लस सेवन है सो इन जो एलिमेंट ना है माइनस सेवन दिस इज नॉट द नैचुरल नंबर इट मीन्स दट दिस इज नल सेट ने अंदर मौजूद ना है क्वेश्चन नंबर इलेवन डिस्कस क्यों यस किताब जो इलेवन नंबर यारहों नंबर सवाल कंसिडर द सेट ए हाणे हिनखे थोरो अंडरस्टैंड कजो एज आ एलिमेंट्स एन वन टू थ्री फोर क्लिअर अस करिणो छा आहे करिणो इहो आहे त फाइंड अ प्रॉपर सबसेट बी ऑफ ए यानी बी प्रॉपर सबसेट खपे कंहिंजो ए जो हिकिड़ो इहो कढणो आहे उन खां पोइ जेॾीमहिल ए मिली वञे देन फाइंड अ प्रॉपर सबसेट सी कंहिंजो बी जो यानी बी जो सी प्रॉपर सब ठाहिणो आहे सबसेट ठाहिणो आहे वरी जॾहिं बी बी असांखे मिली वञे यानी सी असांखे मिली वञे देन फाइंड अ प्रॉपर सबसेट डी यानी डी प्रॉपर सबसेट कंहिंजो ठाहिणो उन सी जो यानी ए मां बी ठाहिणो आहे बी मां सी ठाहिणो आहे ऐं सी मां डी ठाहिणो आहे पर सभु हिक ॿिए जा प्रॉपर सबसेट्स हुजनि क्लिअर यस लेट प्रॉपर सबसेट ऑफ ए इज़ी यानी प्रॉपर सबसेट हिन जो कहिड़ो थींदो वन टू थ्री फोर सभु पर हिन जे अंदरु वन टू थ्री जेकॾहिं आहे उन ॿिया थी सघनि था ॿिया बि इलाही मुमकिन आहिनि तंहिंजे त वन टू थ्री हिकिड़ो सेट असां बी जो कर वन टू थ्री जेको हिन जो प्रोपर सब सेट आहे जंहिंखे लिखूं पी इज़ द प्रॉपर सबसेट ऑफ ए अगेन जेकॾहिं बी जा एलिमेंट्स सी आहिनि त सी जा कहिड़ा हूंदो चयो सी सी मीन्स असां वरी हिन मां को सेट ठाहींदासीं देट विल बी वन टू अगेन सीज़ ओके देन डी जो कहिड़ो पासिबल आहे असां वरी इन मां ई सेट ठाहींदासीं इज़ वन इट मीन्स द डी इज़ द वेरी सिम्पल ईज़ी ए मां बी ठाहिणो आहे बी मां सी जो सेट

असांखे ही क्वेशंस मिलियल आहिनि इक्वेलेंट सेट हाणे असांखे ख़बर हुजे त इक्वेलेंट ऐं इक्वल सेट में कहिड़ो डिफ्रेंस आहे इक्वेलेंट सेट छा हूंदो आहे टू सेट्स ए ऐंड बी जेकर असांखे ॿ सेट ए बी मिलिया हुजनि आर कॉल्ड इक्वेलेंट मसा सेट चयो इफ वन वन करिस्पोंडेंट्स कैन बी स्टेब्लिशड बिरे बिट्वीन देअर एलिमेंट्स यानी अहिड़ा ॿ सेट ए ऐं बी जे अंदर हुजनि ए जे अंदर जेतिरा बि एलिमेंट्स हुजनि ऐं बी जे अंदरु जेतिरा बि एलिमेंट्स हुजनि जेतिरा हिन ए एलिमेंट्स ओतिरा ई बी जा एलिमेंट्स हुजनि त उहे ॿई हिकु ॿिए जा इक्वेल्टा मसावी हूंदा जंहिंजी निशानी हीअ आहे सैम्बल हीअ ठीकु आहे जेकॾहिं सेट ए ऐं बी जा मिलियल हुजनि द सेम एलिमेंट्स ए ऐं बी जा हिकु जेतिरा हुजनि उहे मसा बि हूंदा ए ऐं बी जा हिकु जहिड़ा हुजनि उहे बराबरि हूंदा हिकु जेतिरा उहे छा हूंदा भले हिकु जहिड़ा न हुजनि मिसाल तौरु वन टू थ्री फोर हिते ए बी सी डी को फ़र्क़ु हूंदो पए ऐं पर जेकर वन टू थ्री मिलियल आहे त हिते बि बी जा वन टू थ्री हुजनि त उहे बराबरि थी वेंदा क्लिअर त हिन में चइबो हिकु जहिड़ा हिकु जेतिरा हुजनि इक्वेलंट में ऐं हिकु जहिड़ा हुजनि त उहे इक्वेल हूंदा ठीकु आहे जेकॾहिं असां हिननि ॿिन्ही खे ॾिसूं था ए ऐं बी खे हिन ए पार्ट में त हाणे हिननि ॿिन्ही खे चऊं त हीउ इक्वेलेंट आहे नंबर ऑफ ए ठीकु आहे ऐं नंबर ऑफ बी बराबर आहिनि माना ए छा आहे सैम्बल यूज़ कयोसीं के कहिड़ो इक्वेलेंट जो वेरी गुड कंहिंजे बी जे, जे यस ओके ही ॿ इक्वेलेंट आहिनि हिकु ॿ टे चारि ए बी सी ए जा एलिमेंट्स ऐं बी जा एलिमेंट्स बराबर न आहिनि ए डज़न आर्टिकल प्लस अची वियो आहे पर इक्वेलंट खे जेॾी महिल असां ईअं लाइन ॾींदासीं That will be does not equivalent. Equivalent na can BJ. This is not equivalent B. Okay, printing mistake. Now C X such that X a positive integer less than 6. And B is equal A E I O U. 1, 2, 3, 4, 5. And he positive integer less than 6. Means less than 6 means 1, 2, 3, 4, 5. And he going 1, 2, 3, 4, 5. माना ए जा ऐं बी जा ॿई पाण में बराबरि आहिनि यानी नंबर ऑफ ए ऐं एन ऑफ बी ॿई पंज पंज आहिनि तंहिंजे करे चऊं त ए इज़ द इक्वेलेंट ऑफ बी होपफुली तव्हांखे समुझ में अची वियो हूंदो एक्सरसाइज़ पंहिंजी कवर कंप्लीट थी वई प्रीवियस वीडियोस खे जेकॾहिं तव्हां न ॾिठो आहे त अगेन वॉच कयो ॾिसो क्वश्चन नंबर वन खां वठी ट्वेल्थ ताईं जेतिरी वन पॉइंट वन एक्सरसाइज़ जे अंदरु क्वेशन असीं पाण डिस्कस करे चुका आहियूं तव्हां इन्हनि खे पेपर पेन खणी पंहिंजे कॉपी ते कंप्लीट करियो ऐं डिस्कस कयो ऐं जेॾीमहिल तव्हांखे को सुवाल सम्झि में न अचे त अगेन रिपीट कयो पंहिंजो वीडियो ऐं उन मां उहा हेल्प वठो होपफुली तव्हांखे वधीक ईज़ी थी सम्झि में ईंदो थैंक्यू वेरी मच